हेलो फ्रेंड, अस्सलाम वालेकुम। गुल समूह चैनल में तव्हांखे ख़ुशि आमदीद चऊं था। अॼु पाण IBS अखर जा जेको क्वेश्चन मैथमेटिक्स जा ईंदा आहिनि उन मां हिकिड़ो क्वेश्चन जेको आहे पाण अॼु सॉल्व था कयूं। हाणे हिन में आहे त हाउ टू फाइंड ओरिजिनल प्राइस। हाणे ओरिजिनल प्राइस जेकी आहे उहा असां कीअं कढंदासीं। क्वेश्चन ते अचूं था। अ प्रोडक्ट सॉलिड इन RS 480 रुपीज़। ठीकु आहे, हिकिड़ी प्रोडक्ट आहे हिकिड़ी, उनजी क़ीमत जेकी 480 रुपया विद डिस्काउंट 20%। हाणे उहो 20 सैकड़ो ते उन उहा शइ विकिणी छॾी। ठीकु आहे, 480 रुपये में उन उहा शइ ॾिनी ऐं न 20 सैकड़ो डिस्काउंट करे उहा शइ विकिणी छॾी। हाणे अचे थो वाट वाज़ द लिस्ट ऑफ ओरिजिनल प्राइस ऑफ द प्रोडक्ट। हाणे ॿुधायो त हिन में असुल क़ीमत जेकी हुई उन प्रोडक्ट जी उहा केतिरी हुई। ठीकु आहे, हिन त 480 रुपये में उहा शइ विकिणी छॾी, 20% पंहिंजो डिस्काउंट करे हुन 480 में उहा ॾेई छॾी। हाणे ॿुधाइणो आहे त ओरिजिनल जेकी क़ीमत हुई हुनजी घणी हुई। अचो त पाण सॉल्व करियूं था। हाणे सफ़ा ईज़ी जेको मेथड आहे, तव्हां छा कंदा। ठीकु आहे, परसेंट घणो आहे 20 आहे, 100 मां 20 तव्हां माइनस करे छॾींदा। ठीकु आहे, 20 पाण माइनस कंदासीं त हिते जा आंसर जेको असांखे हिन जो मिलियो 80 मिलियो। ठीकु आहे, हाणे प्राइस घणी हुई 480 रुपया, उनखे पाण मल्टीप्लाई कंदासीं 100 सां। ठीकु आहे, हिन जो आंसर जेको आहे 48,000 सॉरी ईंदो। हाणे छा कंदासीं, 48,000 खे डिवाइड कंदासीं 80 सां। ठीकु आहे, हीअ 0 हितां कटींदासीं, हीअ 0 हितां कटींदासीं। ठीकु आहे, 48 खे 8 जो डिवाइड कंदो 6 दफ़ा, 2 ज़ीरा बची विया 0। ठीकु, आंसर असांखे मिली वियो 600 रुपया। ठीकु, त असुल जेकी प्राइस हुई असांजे हिन जी प्रोडक्ट जी उहा 600 रुपया हुई। ठीकु आहे, सम्झी विया था। सफ़ा सवलो आहे, हीउ फार्मूलो तव्हां यादि करे छॾियो। ठीकु आहे, अहिड़ो नमूने जा माना इहो लाज़मी हिकिड़ो क्वेश्चन हिन मां ईंदो, इनखे सम्झो त अहिड़े नमूने जा लाज़मी कोन्हे 480 ॾिनल हुजनि या 20% ॾिनल हुजनि। क्वेश्चन खे तब्दील बि थी सघे थो। ठीकु आहे, पर नमूनो जेको आहे फार्मूलो जेको आहे हीअ आहे, तव्हां हिनखे सम्झो ऐं हिन जे ज़रिए तव्हां हल करे सघो था। ठीकु, सम्झी विया था। वरी तव्हां ॿिए दफ़ा रिपीट था करियूं। ठीकु आहे, 100 मां तव्हांखे जेको परसेंट मिलियल आहे उहो माइनस कंदा, जा आंसर 80 आयो पाण खे। वरी जेकी प्रोडक्ट पाण खे मिलियल आहे 480, हुनखे 100 सां ज़रब कंदासीं। ठीकु आहे, जवाबु आयो 48,000। हाणे 48,000 खे 80 सां डिवाइड कंदासीं। ठीकु आहे, डिवाइड कंदा तव्हांखे आंसर जेको आहे उहो मिली वेंदो। ठीकु आहे, ऐं हाणे सम्झी विया था त अहिड़े ॿिया जेके ॿिया हिसाब आहिनि इन नमूने जा, उहे बि अहिड़े नमूने तव्हां प्रैक्टिस कंदा, हल कंदा त तव्हांखे सम्झ में अची वेंदो। महिरबानी।